आ गेलियो आदर्श सिटी नवादा। हमरा साथ हथुन ग्राम पंचायत नेनौरा के भूतपूर्व मुखिया विजय प्रसाद जी और एलियो हा पत्रकार साथी पंकज सिन्हा जी के बेटी के छठी समारोह में भाग ले। जैसे ही आगे बढ़लियो ढेर सारा फैन फॉलोवर से मिले जुले के मौका मिललो। सब ढेर सारा पार्टी में आल थे हमारे फैन फॉलोवर लोग। सबसे दुआ सलाम राम सलाम करते हुए आगे जन्मोत्सव स्थल पर पहुंचलियो। लक्ष्मी स्वरूप बेटी के कुछ द्रव्य आशीर्वाद स्वरूप दिलियो। ओकर बाद अपन मुखार विंद से भी आशीर्वाद दिलिए। पंकज जी के पापा बने के बधाई दिलिए और हम भी पति पत्नी बुतरू के ढेर सारा आशीर्वाद प्यार और दुलार दिलिए कि नवादा के नाम रोशन करें। एक बाद पहुंच गेलियो स्टार्टर यानी चाट वाला काउंटर पर। भीड़ भाड़ इतना ललो हलो कि एकदम ठेलम ठेलियो और लोल, लेकिन कैसे एक प्लेट चाट ले लियो अपन पत्नी के लिए। अब ले गेलियो साथे तो खिलाना तो है ही ले। आने सब देखो गर्दा उड़ा उड़ा के खा रहे थे। पंकज जी के बेटी के आशीर्वाद देवे बड़ा बड़ा हस्ती यहाँ कार्यक्रम स्थल पर रहथिन और इसी समय मॉडर्न शैक्षणिक समूह के अध्यक्ष डॉक्टर अनुज कुमार, रोटरी क्लब के राजेश प्रसाद राजेश्वर जी भी पहुंच के आशीर्वाद दिलथिन। एकर बाद शुरू हो गलो फैन फॉलोवर्स से मिले के सिलसिला। यहाँ पर भी भीड़ भाड़ में ढेर सारा हमारे फैन फॉलोवर्स आल की। देखो विनय स्टूडियो के मालिक विनय जी, क्रिएटर सोनल जी, ओकर बाद पत्रकार साथी के जमघट लग गलो। सबके साथ सामूहिक फोटोग्राफी होलो और सतीश जी पति पत्नी से मुलाकात होलो, विशाल जी से हो गलो भेंट, मुकेश जी से। कहे के मतलब बहुत सारा हमार फॉलोवर और हमारा चाहे वाला यहाँ मिलल खू। सबके साथ दुआ सलाम राम सलाम होलो। यही भीड़ भाड़ में मुलाकात हो गलो डॉक्टर मनोज कुमार जी से, बड़की गर्मजोशी के साथ मिललथिन और लगले मुलाकात हो गए विजय सिनेमा के मालिक संतोष भट्ट जी से। एक बाद डॉक्टर डॉक्टरनी साहब बुतरू के आशीर्वाद भी दिलथिन। पहुंच गेलियो खाना वाला काउंटर पर। पहले थाली उली सलाद उलाद ले लियो, ओकर बाद लाइन में लग गेलियो। भारी भीड़ हलो खाना वाला तर। तो वो पूरा नवादे के पंकज जी ने दिल खेल किए सब वो है खाना वाना खा रहा खोल। हम भी किसी तरह कुर्सी उर्सी मिल गलो, घी तिर के ले लियो, ओकर बाद बैठ के दोनों प्राणी खैलियो। ये भीड़ भाड़ के बीच कुछ लोग खाना खा ले तो कुछ लोग बेटी के आशीर्वाद देवे खातिर अपना वेट कर रखे यानी इंतजार कर रखे अपन बारी के। भीड़ इतना हले कि संभव नहीं हले कि एक बार सबके पहुंचना। भीड़ भाड़ इतना हले कि कुछ लोग खड़े खड़े अपन बारी के इंतजार में अखी तो कुछ लोग फोन पर बात करके तो कुछ गप सड़का करके अपन समय निकाल रही हल। काहे कि अब यहाँ पर एलखिन हल बिना आशीर्वाद देले बिना भोजन कैले कैसे जीती हल। चटर मटर जे भी हले खाए के सब खा पी के ही जीती हल, इसलिए अपन बारी के सब इंतजार कर रहा। यही भीड़ भाड़ में शिशु रोग विशेषज्ञ महेश कुमार जी से भी राम सलाम होले। छठी समारोह में आवे वाला आगंतुक अतिथि के लिए स्थानीय कलाकार द्वारा खूब गीत संगीत के भी व्यवस्था हले। दर्शक दीर्घा में खड़ा होकर के सब गीत संगीत के प्रेमी देखो एकदम पूरा आनंद ले रहे थे मुस्कुरा मुस्कुरा करके। अंत में कहे के मतलब जैते जैते ठंडा यानी स्प्राइट के मजा ले लियो। कुछ फैंस के निवेदन हलो कि कुछ स्टेज पर जाके तू भी कुछ बोलो, तो मंच संचालक से बार बार कई बार निवेदन कैलियो, लेकिन स्टेज पर समय नहीं मिल। मन में यही बात के मलाल ले ले घर के लिए प्रस्थान कर गेलियो।